हाय दादा भाई बहन और आया बाबा मन के सब मन के यीशु सहाय जयसु जोहार जय धर्म। तो मुई आज शॉपिंग करे के लगे जाबो, दुकान के शॉपिंग करे के लगे राउरकेला। तो रौरे मन के भी व्यू देखा, तो देखबा रौरे मन और मोर दुकान के भी व्यू देखाबो। तो रौरे मन वीडियो में बनल रहा। तो मैं नहाय जात हूँ, एखान चुआ जात हूँ नहाय। तो चुआ के देखाबा पानी कितना सामने है, बाल्टी की डोरा के जरूरत नहीं पड़े। देखबा देखती भी रही हूँ मैं। तो जात हूँ मैं नहाय के लगे, जल्दी पल्दी रेडी होके जाए के है। 1 बजे तक दुकान मन बंद हो जाए ताकि जल्दी की किन कुना के जल्दी आबो मैं। ई मन है कहीं हमारे गाँव के केमिया छोड़ी मन देखत रहबा, मन झीर पानी जान कमाई। जाते हैं झीर पानी। सोच जेल है हमें जगम्बा इगत के नहीं पाई है पूरा देखत रहा। साथ जगह फार के देखा फाइर है पूरा नीचे तक। तो मैं फाइनली पहुंच गया चुआ सामने। देखा रहा चुआ के काले खन पूरा भैर है ऊपर तक। यहाँ डोरा के जरूरत न के, खाली बाल्टी में उभाई के लिए नहाए का है। इगो जैसन वर्षा पहुँचल की भरेला इगो। तो एखन हमें नहा। तो देखत रहा मैं चुआ सामने फाइनली पहुँच जाओ। ये चुआ है के और तनिक भारी हल यहाँ डिग डिग के नहा हमें। एखन नहीं भाई रे पानी गोरी भागा थे तो हमें उभाई उभाई नहा बाल्टी से। ठीक है हमें नहाबो, एखन तोहरे के व्यू देखाबो। तो मैं फाइनली नहाय खत्म कर लो, देखत रहा एखन। तो आगे देखा एखन मैं नहाय के खत्म कर रो, देखत रहा चुआ भी। और हमारे घर तो जाम बातियन बहन है पूरा मस्त अच्छा से खाए पड़ी, पका लंबा के तियन बनाही। तोरे मन तो मछली मन खात रहा है, अंडा मन ने अम्बा मन खवाल के नहीं खवाल काटी कमेंट करके बताबा। अम्बा तियन मन खवाल के नहीं सके। तो मैं एखन भात खाए बैठो, देखा अम्बा तियन रही थी पूरा मजा आ जाता है अम्बा तियन से खाए लगी। रोरे भी एक दिन अनबा खाबा और कमेंट करके बताबा कैसन लगला। देखा अम्बा तियन कैसन दिखा थे, बढ़िया बहन है पूरा पटाई के। तो मैं रेडी हो गया, देखा रहा पूरा मस्त फ्रेश हो के एखन निकलबो बैग धरी रहो कैसा मोरे। तो देखा मोर विशेष सीखेगा हाय के इधर। तो एखन हमें निकला पर राउरकेला शॉपिंग कर लगे। तो निकल हमें ज़्यादा बात नहीं करे, ज़्यादा बात करे नहीं तो टाइम ना खे। तो रोडे मन के देखा हमें आगे भी एखन व्यू। तो बाबू तो निंदा जा देखा रहा अब जाई गेला। देखा कोहड़ा कुड़ी कुड़ी गो हाय कर दो बेटा, हाय कर दो, नहीं करेगा, नहीं करेगा अभी सो दिया। तो देखा तो पहुंच जाए दुकान सब के। मोर दुकान है के और लाइट के लगा ऊपर ज़्यादा कुछ सामान नहीं, थोड़ा बहुत है। मोर दुकान है के देखत रहा। तो मोर मिसेस के दुकान के व्यू के देखा एखन। तो शटर के बंद करे ला। जो मोर गाड़ी है के बूढ़ा गाड़ी ये देखा। और विशेष कर दुकान कर का नाम है के देखबा काटी कैसन लगला दुकान को देख के से के बताबा काटी गुन। तो ये लिस्ट बना के लाई है देखा मोर विशेष के दुकान से न है ज़्यादा कुछ तो सामान न है लेकिन दिखत रहा। और पूरा ऐसा सीलिंग करल है। Banasiral kiri. Hey, banasiral. क्या कर रहा है बेटा तुम? इधर देखो। हाय बोलो, इधर हाय बोलो। मंदिर है तो नवागाँव लगी रोड में नवागाँव लगी रोड से पानी लगी रिक्शा लगी रोड पानी पानी बाजार दांत से बाजार स्टार्ट है। पूरा भीड़ भयानक रहा है कोरोना चक्कर में भीड़ नहीं खतरा भीड़ है। लागल मार्केट सुबह से। तो हमें जाती अखन टेम्पू के पीछे पीछे हॉस्पिटल हॉस्पिटल देखत रहो हमें मन ही शॉपिंग करे स्टेशनरी वाला शॉपिंग करते तो। चुप नहीं रह सकता है थोड़ा देर। चलो और एक हमें सामान आन ली, थोड़े खीने से कॉस्मेटिक सामान और इन्हें से स्टेशनरी सामान आई थी। तो सबके तो ये यहाँ से आन ली सबके ये वाला के यहाँ से भी आन ली मन के, यहाँ से भी थोड़े का आई यहाँ से। तो मोर दुकान के तो ज़्यादा नहीं, 4-5 मोबाइल आना ला है, ज़्यादा आना ला है। तो thanks more video देख कर लगे, thank you. तो उनके वीडियो अच्छा लग रही तो लाइक और सब्सक्राइब करेंगे नहीं भूला। बाय।